निमन्त्रणा याःगु अनुसारं थौं वसपोल श्रद्धेय पन्यासार भन्तेयागु पाखें विशेष धर्मदेशना जुइ। सकसिनं तसकं ध्यानपूर्वकं धर्मदेशना न्यनादी धइगु मतिइ तसेंलि थौंयागु धर्मदेशना यानाबिज्याये लागि श्रद्धेय सहोदर पन्यासार भन्तेयात माइक लःल्हानाच्वना। सकसिनं छकः साधुकार बियादिसँ। साधुकार बियादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कठिनदानं दत्वान संघे गुणवरुत्तमे। इतुतिंसे महाकप्पे नाभिजानामि दुग्गतिन्ति। भगवान शास्तायात दक्वसिबें न्हापा सादर वन्दना। मूलासनय् बिज्यानाच्वंम्ह मणिमण्डप विहारया विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु शीलभद्र महास्थविर भन्ते, शाक्यसिंह विहारया विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु चन्द्रगुप्त महास्थविर भन्ते, अथें तुं हे इतिराज महाविहारय् वर्षावास स्वनाः पूवंका बिज्याःम्ह झी श्रद्धेय विमल कीर्ति भन्तेपिं लगायत सकल थकलपिं भन्तेपिन्त वन्दना। झी सहोदर पन्यारत्न भन्ते लगायत सकल भन्तेपिं, अथें तुं हे झी नखमि गुरुमां लगायत सकल गुरुमांपिं नापं थौंगु थ्व इतिराज महाविहारय् गुगु महान कठिन चीवर पुण्य कार्य सम्पन्न जुयाच्वंगु दु। व पुण्य कार्यय् थौं कठिन दाता जुया बिज्याःपिं झी रमेशमान महर्जन, बसु महर्जन, वसपोलया आदरणीय काय् दिनेश महर्जन, म्ह्याय् दीपिका महर्जन लगायत वसपोलपिनि तताकेहेँपिं, जहान परिवारया दुजःपिं सहित धर्मपासापिं, कल्याण मित्रपिं नाप नापं थन झी उपासक उपासिकापिं नं सहभागी जुया बिज्यानाच्वंगु दु। छलपोलपिं सकसितं नं दक्वसिबें न्हापां निदुःख निरोगी चिरजीवन दयेमा, आयु आरोग्य सुख शान्ति प्राप्त जुइमा धकाः मैत्री कामना यानाच्वना। आः झीगु थौंया ज्याझ्वः कथं विशेष धर्म उपदेश न्यनेगु ई खः। भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याःगु धर्मयात श्रवण यायेगु धइगु, धर्म उपदेश न्यने दइ धइगु नं तःधंगु भाग्य, व थें तुं हे मंगल कामना खः। मंगल सूत्रय् झी हरेक अवस्थाय् न्यनाच्वनागु दु। वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्याःगु धर्म उपदेश न्यनेगु नं मंगल कारणा। बेला बखतय् योग्यगु अवस्थाय् धर्म पासापिं, कल्याण मित्रपिं, गुरुपिं नाप च्वनाः व धर्म छलफल यायेगु धइगु नं तःधंगु मंगल कारणा। आः थौं विशेष यानाः व मंगल कारणा सम्पन्न यायेगु नाप नापं छपिनि महाकुशल पुण्य कार्य नं सम्पन्न यायेगु। भगवान बुद्धया थ्व शासनय् च्यागू महाकुशल झी थ्व कामावचर लोकय् च्वनाः याये फु का। च्यागू महाकुशल। ततःधं कुशल धाः, महाकुशल। व च्यागू महाकुशल थौं झी निगू याये खनी। भाग्य छगू छु ले कठिन चीवर दान बीगु नं महाकुशल, अष्टपरिष्कार दान बीगु नं महाकुशल। धायेबलय् कुशल मध्ये नं महा तःधंगु, अयागु तःधंगु पुण्य कार्य झीत थौं निगू सम्पन्न याये दइ। व नं तःधंगु झीत भाग्य नि। अय्‌जूगु कारणं यानाः आः थ्व महान पुण्य कार्य झी सम्पन्न यायेत छगू झीसं कठिन पुण्य कार्य विषयलय् नं भतिचा सीका थुइकातयेगु तसकं हे महत्त्वपूर्ण जू। अय्‌जुयाः समय अनुसार कठिन चीवर दान बीगु धइगु छु खः? कठिन चीवर दान बीमाः छाय्? अनं लिपा थ्व कठिन चीवर दान बियाः झीत छु छु आनिशंस वा फल प्राप्त जुइ धकाः भति समय अनुसार थ्व धर्म उपदेश कनातयागु। आः गुगु थ्व झीगु बुद्ध शासनय् थ्व कठिन चीवर दान बीगुयात तसकं हे च्वय् लाकाः प्रशंसा यानातःगु दु। कठिन चीवर दान बीगु। थ्व कठिन धइगु शब्दया अर्थ कथं हे काल धाःसा व्यवहारय् व धर्मय् छ्यलेगु शब्द पाइका। व नं सीके माल। झी व्यवहारय् छ्यलेगु शब्द व धर्मय् छ्यलेगु शब्द गुलिं गुलिं छगू हे शब्द जूसां नं अर्थ कथं पाः वनाच्वंगु दु का। यक्व याःगु शब्दत दु ला। व थें तुं हे थ्व कठिन नाप नं वयागु शब्द दु का। व्यवहारय् झी तसकं कठिन धकाः धाल ला छु, थाकु धकाः झी धाइ नि। कठिन चा। धर्मय् थ्व शब्द तसकं क्वातुगु, बल्लाःगु, धिसिलाःगु, चलन याये मफुगु, इकिधिकि संके मफु धाःगु। थ्व अर्थ हे कठिन धइगु छु। धर्म यायेबलय्, पुण्य यायेबलय्, व पुण्य ला, मेगु मेगु निं उखें थुखें संके मफुगु, चलन याये मफुगु पुण्य। का व तःधं पुण्य। कठिन चीवर दान बीबलय् वयागु झीत पुण्य पावय् जुइ का। वयागु पुण्य पावय् जुइ, तसकं क्वातुगु, धिसिलाःगु, सुनानं टुक्रा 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 याये मफुगु, हँ? विनाश याये मफुगु, उखे थुखे संके मफुगु, तःधं पुण्य प्राप्त जुइ। अले थ्व पुण्यया प्रभाव गुलि तक दु ले धकाः धायेबलय् वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्याइ कि थ्व महाकुशलया पुण्य झीत छगू जूनि, निगू जूनि, स्वंगू जूनि मखु कि, गबलय् तक झीत थुकिया फल वयाच्वनी ले धायेबलय् निर्वाणय् मथ्यंतले वयाच्वनी। गबलय् तक? निर्वाणय् मथ्यंतले वयाच्वनी। गय् यानाः वइ ले धायेबलय् झीगु किचःपाः थें वइ हं। आः झी गन गन वल अन अन किचःपाः दु कि मदु? दु नि ला। निभाः दुथाय् वनीबलय्, लाइट दुथाय् वनीबलय् न्ह्याथाय् नं किचःपाः दइ। मृत्यु मजुतले किचःपाः ल्यूल्यू वयाच्वनी नि। हानं मेगु जुनिइ जन्म काये धुन ला अनं व किचःपाः अथें वयाच्वन। गथे झीगु किचःपाः नं झीत त्वःती मखु, गन गन वनी। चाहे मनुष्य लोकय् जन्म कायेमा, चाहे दिव्य लोकय् वा स्वर्गय् जन्म कायेमा, चाहे ब्रह्मलोकय् जन्म कायेमा, न्ह्याथाय् जन्म काः वंसां नं थ्व ल्यूल्यू हे वइ, ल्यूल्यू हे वइ। झीत साफ त्वःती मखु। बरु झी सम्पन्न छगू जुइ फु का। जुनि वहे श्रीमान वा वहे श्रीमती जुयाः जन्म काये दइ धइगु ग्यारेन्टी मदु। दु ला? छपिन्त ग्यारेन्टी दु ला? दिनेश खः, म्ह्याय् सु? दीप। ग्यारेन्टी मदु। संसारया स्वभाव सुनानं धाये फइ। छाय्? अले व धर्मकर्मया तरिकां मेगु जुनि, थुगु जुनि मनुष्य धाय्‌काः जन्म काःम्ह व्यक्ति मेगु जुनि मनू धाय्‌काः जन्म काइ ला मकाइ ला? व नं ला स्योर मजू, ग्यारेन्टी मदु। होला। थुगु जुनि मनुष्य धाय्‌काः जन्म काःपिं सलंसः द्वलं द्वं मेगु जुनि नरक लोकय् नं पतन जुइ। भिंगु दुर्गति दु। तिर्यक लोकय् नं छ्यने फु। छाय्? थःथःगु कर्म अनुसार निर्णय जुइ। चाहिँ ग्यारेन्टी मदु। तर गुपिन्सं श्रद्धा ब्वलंकाः थ्व कठिन महान पुण्य कार्य झीसं सम्पन्न याये फत धाःसा व ग्यारेन्टी। काय्‌पिं म्ह्याय्‌पिं ल्यूल्यू मवःसां, श्रीमान श्रीमतीपिं ल्यूल्यू मवःसां, थःथिति न्ह्याथि वर्गपिं पासापिं सिनावने धुंकाः, मृत्यु जुयावने धुंकाः मेगु जुनि ला झी ल्यूल्यू मवःसां नं थःम्हं याःगु पुण्य, थःम्हं यानातःगु कुशल कार्य व ल्यूल्यू हे वइ। गुबलय् तक वइ ल्यू? निर्वाणय् मथ्यंतक। व पुण्य दु। साधारण पुण्य मखु। आः थ्व महाकुशलया विषयलय् भगवान बुद्धं झीत थुइकेत विभिन्न उपमा कना बिज्याःगु दु। झी थुइकेत नि उपमा बिया बिज्याःगु दु। वया उपमालय् धायेबलय् चाहे सांघिक कथं दान ब्यू जुइमा, चाहे कठिन चीवर दान ब्यू जुइमा, चाहे अष्टपरिष्कार, थ्व फुक्क महाकुशल। व महाकुशल बीगु पुण्यया फल बारे झीत थुइकेत उपमा बियातःगु दु। वया उपमा बियातःगु दु धायेबलय् थ्व धरती ततःधंगु महा धइगु दु का। महा धाल ला विशाल होला। थ्व धरती नं महा विशाल। अले समुद्र ले, समुद्र नं मिखां न्याये मरु, व नं विशाल। अले आकाश ले, आकाश नं तःधं विशाल। अले झी बौद्ध साहित्यय् वइगु दु ततःधंगु पर्वत बारे, सुमेरु पर्वत, महामेरु पर्वत धकाः न्यनादिया। ततःधंगु पर्वत। आः सुमेरु पर्वतया, महामेरु पर्वतया बारे मस्यूसा, आः झीत खने दुपति झीसं न्यनातःगु पर्वत दु नि झीथाय्। नेपालय् दक्वसिबय् तःधंगु पर्वत छु ले? सगरमाथा। 8848 मिटर दु, उलिमछि तःधंगु पर्वत। आः सुमेरु पर्वत गय् पर्वत जुइ का? दनि का। धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु पर्वत। आः भगवान बुद्धं कना बिज्याइ, आः थ्व महान पुण्य कार्य यायेबलय् उकिया फल झीत थ्व तुलना यानाः क्यना बिज्यानातःगु नि, झीत थुइकेत। थ्व धरती अपाय्‌धंगु धरती जूसां नं, मिखां न्याये मरु धरती जूसां नं, पृथ्वी जूसां नं, थ्व लोक विनाश जुइबलय् थ्व धरती फुक्क ध्वस्त जुइ तिनि। लोक विनाश जुइ। अनं लिपा गुगु थ्व लोक विनाश जुइबलय् अपाय्‌धंगु महासमुद्र, मिखां न्याये मरु महासमुद्र, जलया कथं स्वल धाःसा लःया, गुलि दु, गुलि दु का। हँ? अनगिन्ती का। उलिमछि जलं परिपूर्ण जुयाच्वंगु महासमुद्र छन्हुया दिनय् लः छप्ति मदय्‌क व सुनावनेगु दिं वइतिनि। लः छप्ति मदय्‌क सुनावनेगु दिं वइ। उलिमछि लः दुगु महासमुद्र। हँ? धरती नं छु जुइतिनि? नीन्वयाः ध्वस्त जुइगु अवस्था थ्यनी। समुद्र नं सुनावने अवस्था वइ तिनि। गुबलय् वइ स्यू? समय ला अझ यक्व दनि, ग्याये म्वाः नि। आः हे वइ मखु नि, अझ यक्व टाइम दनि, तर वइ तिनि का। झी अंगुत्तर निकायय् सप्त सूर्य सूत्र धकाः छगू दु का। अंगुत्तर निकायय् सप्त सूर्य सूत्रय् न्हय्गू सूर्य तक लुयाः वइ धर्म उपदेश कनाबियातःगु। न्हय्गू सूर्य तक लुयाः। छगू सूर्यया खँ ला झीसं हे स्यू। निगू सूर्य लुयाः वइबलय् गय् जुइ, स्वंगू सूर्य लुयाः वइबलय् गय् जुइ धकाः उकी विस्तार रूपय् यक्व व्याख्या दु का। न्हय्गू सूर्य तक लुयाः वइबलय् थ्व पृथ्वीया दुने छगू अग्नि ज्वाला थें जुइ का। न्हय्गू सूर्य तक। छगू सूर्यया ताप ला थुलिमछि दु धायेबलय् न्हय्गू सूर्य लुयाः वइबलय् गय् जुइ? थ्व फुक्क हे नि ग्वारा थें जुइ का। थ्व हे फुक्क ध्वस्त जुइ। अले थ्व पृथ्वी जक ध्वस्त जुइ मखु का। गन तक ध्वस्त जुइ नि? आवस्सर ब्रह्मलोकं क्वय् तक ध्वस्त जुइ। आवस्सर ब्रह्मलोकया बारे न्यनादिल ला? थ्व ला मनुष्य लोक जुल। ला च्वय् क्वय् का, झी थुइकेत जक। क्वय् छु? प्यंगू दुर्गति। नरक, प्रेत, असुर, तिर्यक। दुर्गति गःगु प्यंगू दु, क्वय् का। मनुष्य लोक आः थन बिचय्। आः थनं च्वय् थाहां वनीबलय् अझ खुगू देवलोक वनी तिनि का ला। चातुर्माहाराजिक देवलोकंनिसें देवलोक गःगु तह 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 खुगू दु का। निम्मानरति, वसवर्ती धकाः अन च्वछिं दु का। थ्व मनुष्य लोक न्हय्गू सूर्य लुयावलय् ध्वस्त जुइबलय् खुगू देवलोक नं ध्वस्त जुइ। प्यंगू दुर्गति नं ध्वस्त जुइ। अनं थाहां वनी छु ले? रूपावचर ब्रह्मलोक। रूपावचर ब्रह्मलोक गुलि दु? 16 गू दु, 16 गू। ग्वःगु दु? 16 गू नि। रूपावचर ब्रह्मलोक 16 गुलि आवस्सर ब्रह्मलोकं क्वय् तक फुक्क ध्वस्त जुइ। गुलि तक पावर दु। गुबलय् जुइ? गुबलय् थ्व विनाश जुइ? गुबलय्? न्हय्गू सूर्य लुयावल अवस्था। आवस्सर ब्रह्मलोकं क्वय् तक फुक्क ध्वस्त जुइ। सत्त्व प्राणी फुक्कं विनाश जुयावनी। आः कन्टिन्यू छु ले धायेबलय् गुगु झीसं थ्व अष्टमहाकुशल झीसं सम्पन्न यानातल धाये, दान बियाः पुण्य यानातल धाये, चाहे कठिन चीवर जुइमा, अष्टपरिष्कार जुइमा, अनं लिपा सांघिक कथं झी विभिन्न दान बी, मेवं मेवं नं झी विहार दान बी, जग्गा दान बी, बुद्ध मूर्ति दय्काः दान बी, धर्म प्रचार प्रसार यायेगुलिं धर्म दान कथं किताब छापे यानाः दान बी, ला? थ्व फुक्क पुण्य ध्वस्त जुया वंसां नं, महासमुद्रय् लः फुक्क सुना वंसां नं, सुमेरु पर्वत, महामेरु पर्वत तकं नं अपाय्‌धं पर्वत विनाश जुया वंसां नं, झीसं थ्व श्रद्धा तयाः दान बीगु पुण्य व विनाश जुइ मखु। उबलय् तक झी वयागु पुण्यं झी थ्व यानाच्वना। थथे साधारण खः, साधारण पुण्य मखु थ्व। उलि तक फल दइ पुण्य। उलि तक संसारय् झीत विपाक पाबे ज्यू पुण्य थ्व। कठिन चीवर दान बीगु विपत्ति। स्वयेबलय् झी साधारण चीवर छगू दान बी थें च्वं। ला? दान बीगु चीवर हे खः, तर महाफल दइ। आः थुकिया विषयलय् छगू भगवान बुद्ध अवस्थाय् अरहन्तपिं भन्तेपिं 500पिन्त सःताः मुंकल। अरहन्तपिं भन्तेपिं, अरहन्त भन्तेपिं धकाः स्यू ला? फुक्क क्लेशं मुक्त जुइ धुंकूपिं, मृत्यु लिपा हानं जन्म काये मयाये धुंकूपिं, निर्वाण प्राप्त याना काये धुंकूपिं, वसपोलपिं 500पिं भन्तेपिन्त सःताः मुंकाः भगवान बुद्धं न्यनाबिज्याइ, हे भिक्षुपिं, छिपिं थ्व 500पिं भन्तेपिं मध्ये कठिन चीवर दान बिया वयातःपिं सुं दःसा हानं प्रकाश या। सुनां दान बिया वयातःगु दु का? अले व अवस्थाय् 500पिं अरहन्त भन्तेपिं मध्ये नागरिक भन्ते दनाः वसपोलं धाइ, भगवान शास्ता, जिं कठिन चीवर दान बियावंगु। नागरिक भन्ते नं धाइपिं, 500पिं भन्तेपिं बिचय् थः दनाः धाइ कि भन्ते, भगवान शास्ता, जिं कठिन चीवर दान बियावयागु दु धाइ। त भगवान बुद्धं न्यनादी धाइ, व कठिन दान बियावयाः छन्त छु छु फल दत ले? छु छु फल दत धकाः भगवान बुद्धं न्यनादी का प्रकाश या। थन 500पिं भन्तेपिं दु, इमिथाय् न्ह्यःने थ्व कठिन चीवर दान बियाः गुयाः गुयाः भोग याना वयातयागु दु संसारय्। गुयाः गुयाः फल पावे जुयाच्वंगु दु संसारय्। सकसितं नं सीकेत धाये धकाः भगवान बुद्धं धयादी। नागरिक भन्ते व 500पिं भन्तेपिन्थाय् अभिनाद याइ। हँ? गय् भगवान शास्ता, जिं न्हाचः गाथा ब्वनागु दु, वाचन यानागु दु, उकिं धाइ का। गय् यानाः धाइ ले? कठिन दान दत्वान संघे गुणवरुत्तमे इतोतिंसे महाकप्पे नाभिजानामि दुग्गते। थ्व छगू जक गाथा, यक्व दु। नागरिक भन्ते नं प्रकाश याइपति छु धाइ बिज्याहुँ ले? भगवान शास्ता, जि छगू इलय्, यक्व जूनि न्ह्यः छगू इलय् जि भगवान बुद्ध प्रमुख भिक्षु महासंघयात जि निमन्त्रण यानाः वर्षावास च्वना। छगू अवस्थाय् भगवान बुद्ध सहित आर्य महासंघरत्नपिन्त बिहारय् वर्षावास च्वनेत जिं निमन्त्रण याना। निमन्त्रण यानाः 3 महिनाभरि जिं बुद्ध प्रमुख आर्य महासंघरत्नयात जिं चतुष्प्रज्ञोपस्थान याना। झी कठिन दाता जुइपिन्सं नं थ्व लुमंका बिज्याहुँ, न्यना बिज्याहुँ नि। कठिन दाता जुइ धइगु नं ला तःधंगु पुण्य जुइ। झीत कठिन चीवर छगू दान बीगु जक मखु, थुकिं यक्व सफू जुयाच्वंगु। अले नागरिक भन्तें धाइ बिज्याहुँ, भगवान बुद्ध प्रमुख आर्य श्रावकपिं वर्षावास च्वनेत निमन्त्रण याःगु 3 महिनाभरि जि निनि बिहारय् वनाः भगवान बुद्धयात सेवा याःगु नि। आर्य श्रावकपिन्त सेवा याः। गय् यानाः सेवा याः धाःसा चतुष्प्रज्ञ सेवा याना बिज्याहुँ। झी उपासकपिन्सं भन्तेपिन्त उपस्थान याःगु थ्व हे चतुष्प्रज्ञ। चतुर धाल ग्वःगु? प्यंगू। चतुष्प्रज्ञ उपस्थान याइ। छु छु ले व? व प्यंगू छु? चीवर, चीवर धइगु त छु? जिमित माःगु पति नं चीवर जुल, अन्तर्वास जुल, फुक्क। चीवर नं उपस्थान याये ज्यू, चीवर बिया, दान बिया, वस्त्र दान याये, चीवर दान बिया। अनं लिपा चीवर, पिण्डपात। पिण्डपात धइगु छु ले? जलपान, भोजन निसें कयाः गुलि नं भन्तेपिन्त माःगु अन्न दान। न्हाचः छु ले? वस्त्र दान। जलपान दान बीगु, भोजन दान बीगु, नयेगु त्वनेगु दान बीगु फुक्कं छु ले? अन्न दान। वस्त्रपाखें नं माक्क दान बी। अनं लिपा वस्त्र दान धइगु नं मेगु मेगु नं दु नि। चीवर दान नाप वस्त्र दान धाल मेगु नं दु नि छु। लासा फांगंनिसें कयाः गुलि नं माःगु चिज खः बिहारय् च्वनेत माःगु फुक्कं व वस्त्र दान याः। छगू छु वस्त्र दान जुल। नयेगु त्वनेगु फुक्कं कल्लाय् अन्न दान दु। जलपान भोजन जक मखु, छपिन्सं थन गुलि नं दान बी। थन दु नि जाकि, बजि दु, ला, फलफुल दु, बिस्कुट, चाउचाउ दु, फुक्कं अन्न दान हे लाः। अन्न दान नं बी ज्यू। अनं लिपा मेगु छु ले धायेबलय् सेनासन। सेनासन दान नं बी ज्यू भन्तेपिन्त। सेनासन धइगु छु? च्वनेगु थाय्। भन्तेपिं च्वनेगु थाय् छु ले? छपिं च्वनेगु थाय् छेँ। भन्तेपिं च्वनेगु थाय् छु ले? बिहार। सेनासन दान धइगु छु ले? बिहार दय्काः दान बीगु। बिहारय् कुटी दय्काः दान बीगु। कुटी धइगु छु? आः झी हिसाबं कुटी मखु, आः क्वथा धायेमाल। क्वथा, क्वथा। भन्तेपिन्त च्वनेत ला, व क्वथा दय्काः दान बीगु। थ्व फुक्कं छु? सेनासन दान। अनं लिपा गिलानप्रत्यय दान। गिलानप्रत्यय दान धयागु छु ले धायेबलय् भन्तेपिं निरोगी जुइमाल नि। निरोगी जुइत छु माल? वासः। वासः माल, वासः दान बी। वासः दान बी धइगु नं तःधंगु पुण्य दइगु पति। आः झी नेपालय् उलि दान बी मसः जिमित वासः दान बी। उलि ख्याल मदु। झी थन यक्व चिज दान बी छु ले, उपधइथें अन्न दान बी यक्व चलन। झी यक्व अन्न दुपिं नि। नेपालीपिं गरिब मजू नि ला। यक्व अन्न दुपिं झी। किसानत यक्व दुगु देश जुयाः अन्न दान बी झी यक्व हे दु का ला। तर दान बी धकाः धइगु अन्न जक मखु का। अझ मेगु प्यंगू दनि छु जू? अन्न दान बी नं जू, अले मेगु छु? वस्त्र दान बी नं जू, अनं लिपा वासः दान बी नं जू, ला? सेनासन कथं नं दान बी जू। थ्व फुक्क यक्व हे पुण्य दइगु पति। गुम्ह नागदत्त भन्ते नं भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने प्रकाश याइ, भगवान शास्ता, जि 3 महिना भरि छन्हु निन्हु खँ मखु नि, वर्षावास च्वना बिज्याःपिं भगवान बुद्ध सहित आर्य श्रावक नं दु। चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलानप्रत्यय, चतुःप्रत्यय जिं उपस्थापन याना। अय्नं जिं पुण्य याना, धर्मकर्म याना, शील पालन याना, बाखं न्यं वना, ध्यान भावनाय् लगे। होला, गुलि पुण्य याये दइ ले स्वला एक खँ यायेबलय् यक्व हे पुण्य याये दइ। अय्नं पुण्य याना 3 महिना लिपा भगवान बुद्ध सहित आर्य महासंघरत्नयात महान कठिन चीवर नं दान बिया। स्वला, स्वला बिया महापुण्य याना सकलें तय्‌का खुसी जुया। वं परलोक जुया वन। परलोक जुया व कठिन चीवर सिना वना मेगु जूनिं जन्म काः वन। व संसारय् जन्म काकां वइबलय् थुकिया फल कथं जितः गुयाः दु ले धायेबलय् त्रिंश महाकप्पे, अय् छु ले, 30औं महाकल्प तक जिं गबलय् दुर्गति जन्म काः वनीगु ला छखे ति दुर्गति धइगु नां हे न्यने म्वाः का। शब्द हे न्यने म्वाः। दुर्गति धइगु शब्द हे न्यने म्वाः। गन जन्म काल जि अले? दुर्गति नां हे न्यने म्वाः का, जन्म काल गन? सुगति, सुगति। जन्म काल छखे ति नां हे न्यने म्वाः। उकिया फल, कठिन चीवरया फल। आः थ्व महाकल्पया बारे छकः कने माली थें ला। छगू महाकल्प, निगू महाकल्प, ग्वःगू महाकल्प, 30औं महाकल्प तक दुर्गति जन्म काये म्वाः। दुर्गति धइगु नां हे काये म्वाः। न्यने म्वाः पति। धायेबलय् थ्व महाकल्प धइगु पति झी भचा थुइ। महाकल्प, महाकल्प नं छखे ति कल्पया बारे नं झी थुइके ला। कल्पयात, कल्प धइगु झीगु वर्षया कथं झीगु मनुष्य लोकय् वर्षया कथं बिचाः याये मखु ला। करोडं, अरबं, खरबं धयाः साध्य मखु। थुला। एकय् जिरो तये माल का। अनगिन्ती जिरो तये मानि का। कल्प धकाः धायेबलय् थुलि धकाः धाये फइ मखु ला। अय्‌जुया आः थ्व गु थ्व महाकल्पयात झीत थू भाषां, झीत गु थू भाषां अथे यायेत भगवान बुद्धं उपमा बिया बिज्याःगु। उपमा बिल ला गुबलें गुबलें थुइ नि झीत ला। मेगु मेगु मथूसां नं उपमा बिल ला थुइ नि। भगवान बुद्धं साप उपमा बिया बिज्याःसा झीत थुइकेत। आः थ्व महाकल्पया बारे झीत कनेत गय् यानाः थुइका बिज्याःगु उपमा। यक्व उपमा दु का। छगू उपमा छु ले धायेबलय् भगवान बुद्धं उपमा बिया बिज्याःगु छपु थुइकेत जिं कने नि। तू छप्वरा दु धाःसा, तू दु नि तू। तू छप्वरा छगः निगः स्वंगः पिला यानाः न्यायेके फु ला? छम्ह नं मखु नि, 1 केजी धाःगु मखु गुलि, छप्वरा, छप्वरा। गुलि जक तू दइ ले छप्वरा? साध्य मरु ला, असंख्य। छगू उपमा। अले छगू उपमा बिया बिज्याःगुलिं न्हाचः थीनि सुमेरु पर्वतया खँ वल नि। सुमेरु पर्वत, आः सुमेरु पर्वत छपिन्सं बिचाः याये मफुसा हिमाल पर्वतया बारे बिचाः या रे। सगरमाथा पर्वत। ला? महाकल्पयात उपमा ब्यूगु गय् धायेबलय् छम्ह मनुखं तसकं नाइसे च्वंगु मखमल छगू छु रुमाल धाये। व रुमाल छगू कयाः, तसकं नाइसे च्वंगु पति व रुमाल कयाः 100 वर्षय् छखः। व रुमाल ज्वनाः 100 वर्षय् छखः गन वनीगु? सगरमाथा पर्वतय् वनाः हुवनीगु। हुइगु। हुइगु। वनीगु नं गुलि वर्षय् छखः? 100 वर्षय् छखः वनाः व हुइ। व हुया, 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 बाज्यां व गुबलय् व सगरमाथा सम्पूर्ण नयावनी, विनाश जुयावनी, उबलय् छगू महाकल्प। आः गुबलय् जुइ? ल्याःचाः दु? बिचाः यानाः बिचाः याये फइ हे मखु। कल्पया बारे दइ अथे का। व नं न्हिं न्हिं वनाः हुवनीगु पति नं मखु नि, 100 वर्षय् छखः वनाः हुवनीगु का। आः व क्वचाय् मानि का, व सगरमाथा 8848 मिटर दु व माः, व सगरमाथा नया वना, बाज्या वना, व विनाश जुइबलय् तिनि छगू कल्प। अनं लिपा मेगु छगू नं उपमा बियातःगु दु। झी काशी वनेमाः ला? काशी, काशी, काशी दु साप तःधंगु नदी ला। व काशी नदी निखें नं दइ नि छु फि, फि। व काशी नदी दुगु फि छगः, निगः, स्वंगः, प्यंगः, न्यागः, खुगः, न्हय्गः धकाः ल्याः खखं खखं गबलय् व काशी नदी दुगु फि ल्याः तयाः क्वचाइ, उबलय् छगू कल्प। का, धयां साध्य मरु ला? झीगु भाषां धयां साध्य मरु का कल्पया बारे खँ ल्हायेगु। आः व छगू निगू कल्प खः ला? गुलि कल्प? 30औं महाकल्प तक गु थ्व कठिन चीवर दान बियाः उकी दुगु पुण्य प्रभावं गुबलें दुर्गति जन्म काये म्वाल। गन जन्म काये म्वाः? नरक लोकय् जन्म काये म्वाल। प्रेत लोकय् प्रेत धाय्‌काः जन्म काये म्वाल। असुर लोकय् राक्षस जुयाः जन्म काये म्वाल। तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म काये म्वाल। गुलि तक? 30औं महाकल्प तक। उलि तक फल दु का। थ्व कठिन चीवर दान बीगु साधारण मखु, वयागु फल पाले जुइ। नागय् भन्ते नं कना बिज्याइ, भगवान शास्ता, जि छकः भगवान बुद्ध प्रमुख आर्य श्रावकपिन्त थ्व कठिन चीवर दान बियाः 30औं महाकल्प तक ला जि दुर्गति गुबलें जन्म काये। वयागु फल भोग याना वया जि। अनं लिपा नागय् भन्ते नं धया बिज्याइ, उलि जक मखु भगवान शास्ता, जि थ्व कठिन चीवर दान बिया वया 30औं महाकल्प दुर्गति जन्म काये म्वाःगु जक मखु कि, जि गुगु थ्व संसारय् चक्रवर्ती जुजु जुयाः ला जि सलंसः तक जन्म कया। चक्रवर्ती, चक्रवर्ती जुजु धइगु होला। थ्व मनुष्य लोक फुक्कयात अधिपति जुइम्ह चक्रवर्ती जुजु। झी बोधिसत्वयात, भगवान बुद्धयात नं चक्रवर्ती जुजु जुइगु भाग्य दु नि। गृहस्थी जीवनय् च्वंसा चक्रवर्ती जुजु जुइम्ह, प्रव्रजित जूसा बुद्ध जुइम्ह धकाः भविष्यवाणी याःगु नि। आखिरय् वसपोलं बुद्ध जुया बिज्यात, चक्रवर्ती जुजु जुया बिमज्यात। तर चक्रवर्ती जुजु जुइगु धइगु नं ला, थ्व गुगु, थ्व ला मनुष्य लोकय् फुक्क लोकयात राजा जुइगु पति। आः गुलि पटक जुल? सलंसः द्वलंद्वः तक ला चक्रवर्ती जुजु जुया वइ। अनं लिपा सलंसः मयाक ला देवराज इन्द्र जुया जन्म कया वया। चक्रवर्ती जुजु जुइसां नं च्वय् सु? देवराज इन्द्र, सदैव लोकयात अधिपति। मनुष्य लोकयात देवलोक ला, देवलोक गु दु, खुगू दु ला, व खुगू देवलोकयात सु? सु? देवराज इन्द्र। का देवराज इन्द्र जुयाः नं जन्म कयावल। अनं लिपा भगवान शास्ता उलि जक मखु, जि थ्व मनुष्य लोकय् जन्म काइबलय् नं जि गुबलें मनुष्य लोकय् नं जन्म काः वःगु दु वसपोल। मनुष्य लोकय् जन्म काः वइबलय् नं गबलें नं जि नीच कुलय् जन्म काये म्वाः। जन्म काःसां गुयागु कुलय् ले? उच्चगु कुलय्, मान सम्मानया कुलय् जन्म काये। अनं लिपा मनुष्य लोकय् जन्म काइबलय् नं गुबलें धनधान्य सम्पत्ति, भवभोग सम्पत्ति छुं हे कमजोरी मजू। माक्व धन सम्पत्ति प्रशस्त पाये जू। धन सम्पत्ति नं उतिकं पाये जू। अनं लिपा परिवार सम्पत्ति नं उतिकं पाये जू। निगू नं माः नि झीत ला, सुखपूर्वकं जीविका नवंत निगू नं माः, धन सम्पत्ति नं माः, परिवार सम्पत्ति नं। आः गुलिं गुलिसिं धन यक्व दु, निसन्तान जुल ला सुख मरु। गुलिसिं परिवार सम्पत्ति यक्व दु, धन सम्पत्ति मरु। अय्‌जुयाः सुखपूर्वकं जीविका नवंत थ्व निता माः, धन नं माः, परिवार नं माः। गृहस्थी जीवनया लागि कनाच्वना कि। भन्तेपिंगु लागि ला परिवार म्वाः। हँ? छःपिंगु लागि कनाच्वना। छःपिनि सुखपूर्वकं जीविका नवंत थ्व निगू नं माः। परिवार सम्पत्ति नं माः, धन सम्पत्ति नं माः। व प्रशस्त पाये जू। अनं लिपा भगवान शास्तां थ्व कठिन चीवर दान बियागु फल कथं जितः गुयागु भोग याये दत धायेबलय् जि न्ह्याथाय् वंसां नं मनूतय्‌सं जितः मान सम्मान तल, गौरव तल, वंवंथाय् आसन बी, सम्मान याइ, गौरवपूर्वकं झी खँ ल्हाइ। गुयागु दय्‌काच्वनेगु नं तःधंगु भाग्य, सकसित दु ला अथे? मरु नि। सभाय् वंसां सकसिनं मान सम्मान तइ। भन्ते गुरुमांपिन्थाय् वंसां, बिहारय् वंसां, बाहाबैलय् वंसां, गुम्बाय् वंसां, मन्दिरय् वंसां, पासापिन्थाय् वंसां नं, थःथिति ज्ञातिवर्गपिन्थाय् वंसां, जःलाखःलापिन्थाय् वंसां, न्ह्याथाय् वंसां नं मान सम्मान तय्‌काः गौरव तय्‌काः च्वने दइगु तःधंगु भाग्य सकसित दइ मखु। व पुण्य फल। अथें दयावःपति मखु, पुण्य फल। भगवान शास्तां वयागु फल भोगे याना वइ वं कठिन चीवर दान बिया वया। ला? धायेबलय् 30औं महाकल्प तक दुर्गति जन्म काये म्वाःल। द्वलंद्वः सलंसः तक चक्रवर्ती जुजु जुल, देवराज इन्द्र जुल। देवलोकय् गुलि जन्म काल, मनुष्य लोकय् जन्म काः वंसां नं मगाः मचाः धइगु छुं हे मदय्‌क जन्म काये। वयागु भाग्य छु। आः बिचाः याना बिज्याहुँ, झी रमेशमान बसु झी उपासक उपासिकापिं परिवारय् च्वंपिं वयागु तःधंगु पुण्य थ्व यानाच्वंगु। साधारण पुण्य खः ला? मखु। जिन्दगी थुयागु छकः याये दइ धइगु गुलि तःधंगु भाग्य। थुयागु पुण्य धकाः धइगु याये धयां जक याये दइपति मखु। गुलिं गुलिसित यक्व श्रद्धा दःसां नं गुबलें याये मफयाच्वनी। गुबलें गुबलें धन दःसां नं याये मफयाच्वनी। थ्व फुक्क थुयागु पुण्य यायेत फुक्क चूलाये माः। झी म्ये हालीबलय् नं मखु ला। तालमेल फुक्क मिलेजुले यायेत बांलाःगु म्ये दइ मइ नि ला। मधुर स्वर, म्ये नं बांलाये माल, संगीत नं बांलाये माल, म्ये हालीम्हय्‌सिगु सः नं बांलाये माल। व फुक्कसिगु संयुक्त जुल धाये तिनि, अले तिनि लोकं समाजं बांलाःगु म्ये धकाः धाइ। याकनं प्रसिद्धि। अवथिं तुं हे झी धर्म कर्म यायेत, पुण्य यायेत नं फुक्कं चूला वयेमाः। भाग्य चूला वयेमाः। आः थ्व फुक्क भाग्य चूला वयेगु छु ले? संस्कार हे दयेमाः। संस्कार मदुपिन्त याये फइ। ध्यबा यक्व दु, जितः धन सम्पत्ति लाखौं लाख, करोडौं करोड, थ्व कठिन चीवर छगू दान बीगु जितः छुं हे मखु धकाः वयागु मान अभिमान जक दय्‌काः नं याये फुगु चिज मखु। धनं याये फुगु ज्या हे मखु। ध्यबां जक याये फुगु ज्या हे मखु। झी बसु उपासकं यक्व श्रद्धा तयाः जि कठिन चीवर छगू दान बी धकाः यानाः बिचाः याना। अन झी दाइ, रमेशमान चाहिँ दाइनं, गन कठिन चीवर लानाच्वनी, वा मरु खँ ल्हानाच्वनी धकाः। व छसः धाःगु जूसा कठिन याये फइ? याये फइ? ध्यबा नं दु। मला, ध्यबा नं दु, धन सम्पत्ति नं दु, फुक्कं दु। मला, आः वसपोलय् तःधंगु श्रद्धा नं दु। मला, ब्याहारय् वनाच्वंम्ह नं खः, भन्ते गुरुमांपिं नाप यक्व सम्बन्ध, उयाउ श्रद्धा तयाः पुण्य याये धकाः बिचाः यात। छेँय् सहलह बलह याःबलय्, छलफल याःबलय् दाइनं, गन कठिन चीवर दान बियाच्वनी, वा मरु खँ ल्हानाच्वनी। व छसः धाःसा सिल। कठिन याये फइ? याये फइ मखु। अय्‌सा थ्व कठिन चीवर दान बीगु धइगु याकःचां याये फुगु चिज नं मखु। सकसिगु ग्वाहालि माः। श्रीमान श्रीमती कथं, घाय् म्ह्याय्‌पिं कथं, जहान परिवारपिं कथं, फुक्कसिगु ग्वाहालि मदय्‌कं याये फुगु ज्या हे मखु। अय्‌सा छगू वज्रं, छगू संस्कारं दइ। आः छपिन्सं बिचाः याइ, थुयाउ कठिन चीवर छगू दान बियाः धात्थें थुलिमछि फल पाबे जुइ ला? थ्व ला व मस्तय्‌त मस्यूपिन्त कनेत ज्यू बाखं खः। हँ? धात्थें ज्यू खः ला थ्व? 30औं महाकल्प तक दुर्गति जन्म काये म्वाः। सलंसः द्वलं तक देवराज इन्द्र जुयाः जन्म काये दय्। अनं लिपा छु चक्रवर्ती जुजु जुयाः जन्म काये दय्। मनुष्य लोकय् जन्म काये दय्। उलिमछि फल दइपति धात्थें खइ ला? गुलिं प्रश्न वनी। हँ? झी बाखं न्यनीपिन्त नं अथे बिचाः वइ नि। तर थुके थथे यानाः सीकि ला। व फुक्कं फल दइ। तर कठिन चीवर दान बीगु मात्रं दइ मखु। व नं सीके माल नि। बिया दइ व। दान बीगुलिं उया फुक्कं फल दइ। तर व विलम्ब धायेवं मात्रं दइ मखु। अय्‌जुयाः दान बीबलय् पूवंके माःगु अझ यक्व कारण दनि। व कठिन चीवर छगू जक ल्हातिं का भन्ते ना, कठिन चीवर धकाः बीगु जक मखु नि। व बीत थःम्हं पूवंके माःगु धर्म कारण दनि। अले जक उया फल पाबे याना काये फइ। आः व नं झी भचा सीकि। दान बीबलय् झीत स्वंगू चेतना उत्पन्न जुइ। थ्व दान बीगु थ्व साधारण पति मखु। यक्व फल दय्‌केत, यक्व पुण्य कायेत थ्व स्वंगू चेतनायात भिंके सय्‌के माः। स्वंगू चेतना दु झी। अझ नापं ध्याये पालि। छगू छु ले? पूर्व चेतना। 1 नम्बर छु, पूर्व चेतना नं शुद्ध जुइमाल। अनं लिपा मुञ्चक चेतना नं शुद्ध जुइमाल। अनं लिपा अपर चेतना नं शुद्ध जुइमाल। थ्व कठिन चीवर दान बियाः 30औं महाकल्प तक दुर्गतिं बचय् जुयाः सुगतिगामी जुइगु खःसा उयाउ चित्तं दान बी मानि का। कठिन चीवर जक दान बीगु थें मगाः। शुद्धगु चेतना दय्‌के मानि। स्वंगू अवस्था दु नि। पूर्व चेतना धइगु गय् ले धायेबलय् दान बी न्ह्यःयागु चेतना। आः तक नं पूर्व चेतना हे जुइतिनि का। दान ला मब्यूनि नि। म्हिगः, म्हिगः, आः वसपोल म्हिगः नं थन बिज्याःगु दु, म्हिगः। म्हिगः नं थन बिज्याःगु दु। ला भन्तेयात प्रार्थना याः बिज्याःगु दु। बिहारय् छु छु दु, मगाः मचाः छु, फुक्कं पुरे यानाः बिज्याःगु दु। थ्व फुक्क हे छु ले कठिन चीवर नाप जोडे जुयाच्वंगु पति खः। महिना महिना न्ह्यः हे बिचाः यानाच्वंगु जुइ, थथे यानाः कठिन चीवर छगू दान बी दःसा ज्यू धकाः दाइनाप नं, काय् म्ह्याय्‌पिं नाप नं छलफल जुल। थ्व फुक्क छु ले पूर्व चेतना। गुलिं नं कठिन चीवर दान बी न्ह्यः, म्हिगः म्हिगःनिसें कयाः 1 महिना, 2 महिना, 3 महिना तक व गुलिं नं थ्व कठिन चीवरया विषयलय् छःपिन्सं गुलिं नं बिचाः याना बिज्याःगु खः, व फुक्क हे छु पूर्व चेतना। व पूर्व चेतना शुद्ध जुइमाः। देखावटी कथं मखु, शुद्ध रूपं दान बीगु चेतना वयेमाः। श्रद्धा जागे जुइमाः। व चेतना ला महत्वाकांक्षी कथं मखु, शुद्धगु चेतना हे दान बीगु। बुझे जुल? पूर्व चेतना धाःगु। आः पलख लिपा कठिन चीवर दान बी। व दान बीगु अवस्था दु नि, जिगु, जिगु धकाः भाःपियाच्वंगु व थःम्हं त्याग यायेगु अवस्था, त्वःताब्यूगु अवस्था, व दान ब्यूगु अवस्थायात छु धाइ? मुञ्चक चेतना धाइ। थ्व कठिन चीवर आःतक छःपिंगु हे दु। मला, भन्तेपिंगु मखु नि व। दातापिंगु व। आम अष्टपरिष्कार छःपिन्सं ल्हातिइ कयातःगु छःपिंगु। होला, भन्तेपिंगु मखु नि। व मुञ्चक चेतना धयागु छु ले? व दान ब्यूगु अवस्था। व दान ब्यूगु अवस्थाय् नं गय् यानाः दान ब्यू ले धाःसा शुद्ध रूपं दान बी सय्‌के। शुद्ध रूप। व लिपा कने। अनं लिपा दान बी धुंकाः नं लिपा दान बी क्वचाइ नि। पलख लिपा दान बी, दान बी धुंकाः क्वचाइ। 1 घण्टा जुइ, 2 घण्टा जुइ, छन्हु लगे जुइ, निन्हु लगे जुइ। दान उयाउ, दान बियाः भन्ते गुरुमांपिं बिज्याकाः, मला वसपोलपिंगु बाखं न्यनाः, हरेक यानाः पुण्य यानाः, 1 हप्ता लिपा हानं छकः बिचाः वइ, वं कठिन चीवर दान ब्यू, चाहिँ छकः हिसाब किताब याये। हिसाब किताब याये। भन्ते गुरुमांपिन्त दान ब्यू गुलि वल। ला, नयेगु त्वनेत गुलि खर्च जुल। मला थन सफा सुग्घर यायेत गुलि खर्च, फुक्कं याःबलय् ओहो, यक्व हे ध्यबा वल। अले बिचाः, उलिमछि खर्च यानाः दान ब्यू। माःसां माःसां बिहारय् वनाः उलिमछि खर्च याः। सुंक भोजन छगू न्वकूसा गाः खः। वल का, चेतना। थुला। अथे वये कि मया? वये। वये कि मज्यू हो, वये का। छपिन्त वये धयागु मखु कि वये। गुलिं गुलिसित वये नि। महापरित्तान भव्य रूपं याइ। याःबलय् तक खुसी। याये धुंकाः लिपा खर्च याःबलय् लाखौं लाखौं नाच्वना। अले नुगः मछिना वये। उलिमछि जिं खर्च यानागु धकाः नुगः मछिनी। दान बीबलय् नं अथे हे जुइ। चाहे कठिन चीवरय् जुइमा, चाहे भोजन दान बिलेमा, परित्तान, महापरित्तान न्ह्यागु हे जुइमा, लिपा झीत वये। अय् जुयाः लुमंकातयाबिज्याहुँ। थ्व स्वंगू चित्त मध्ये दक्वसिबय् रक्षा याये थाकुगु, शुद्ध याये थाकुगु हे अपर चेतना। लिपाया चेतना बीबलय् न्ह्याइपुसे नि खुसी जू। खातं क्वखाय्‌कूगु दु, मान सम्मान याःगु दु, फुक्कसिया न्ह्यःने ला हःबलय् ला खुसी जुइ जू। धायेबलय् ला अब जो पूर्व चेतना ला न्ह्याइपुसे छं। हला, मुञ्चक चेतना नं दान बीबलय् ओहो, उलिमछि मनूतय् न्ह्यःने दान बी खः। ला खुसी हे जू। व निगू शुद्ध याये अःपु, तर अपर चेतनायात शुद्ध यानातयेगु तसकं थाकु। छाय्? अपर चेतनाया समय यक्व लामो जू नि। दान बीबलय् निसें मृत्यु मजुल तक ला अपर चेतना वइ। उबलय् तक सचेत यानातये माः। अःपु ला? 5 वर्ष लिपा थ्व लुमना वइबलय् ला? 5 वर्ष लिपा थ्व लुमना वइबलय् ला सित्तैं खुन्हु दान याना वःसा, अपर चेतना खतम। धाःबलय् 5 वर्ष लिपा नं वइ यात, 10 वर्ष लिपा नं वइ, 20-30 वर्ष लिपा नं वइ, सीति अवस्था नं वइ। अपर चेतना धइगु यक्व समय दु। व नं ठ्याक्क उल्टा हाकनं याये फःसा, थ्व अपर चेतना धर्म नं उतिकं हे जुइ हाकनं। पुण्य नं उतिकं हे जुइपति थ्व। अपर चेतना भरि हरेक क्षण क्षणय् थ्व कठिन चीवर दान बिया वःपति लुमना वइबलय् मन लय्ताय्के फःसा, खुसी जुइ फःसा, ला सन्तोष जुइ फःसा, व अपर चेतनाय् अझ पुण्य नं झन झन रिन्यू, रिन्यू, रिन्यू जुइ। महाकुशल जुइ। निगू निं खः। अय्‌जुयाः त्याग याये धुन ला हे, हाकनं लुमंकाः लुमंकाः सित्तैं त्याग यानाः दान ब्यु धकाः लुमंकाः बिज्याहुँ नि। लुमंकाः बिज्याहुँ ते। हे मखु, त्याग याये धुन, त्याग याये धकाः। होला? आः थ्व फुक्क महाकुशलयात, पुण्ययात, ला, का एक घण्टा दिन का क्वचाय्‌का चाहिँ। थ्व महाकुशलयात, जिं थ्व दान बिउ विषयलय् कनेबलय् छगू चित्तया बारे कनेगु दु। झी अभिधर्मय् वइ, गुकी दान बिउलिं यक्व फल पाः याना कायेगु खःसा झीत अभिधर्मय् छगू चित्तया बारे कनातःगु दु। तसकं बांलाःपति अभिधर्मय् चित्त यक्व दु, फुक्क लुमंकाच्वने म्वाः, छगू चित्त ध्यान च्वनेत फुक्कयात। छाय्‌धाःसा व नं महाकुशल चित्त। थ्व नापं थ्व महाकुशल नि, कठिन चीवर दान ब्यू महाकुशल, अष्टपरिष्कार दान ब्यू महाकुशल, ला? व थें तुं मेगु मेगु नं यक्व दु महाकुशल। चित्तय् नं दु कि 89 वटा चित्त मध्ये वा 121 वटा चित्त मध्ये छगू चित्त दु महाकुशल चित्त धकाः। च्यागू दु, च्यागू मध्ये छगू दु। उयाउ महाकुशल चित्त उत्पन्न यानाः दान बी फत ला तिनि, थ्व 30औं महाकल्प तक दुर्गति जन्म काये म्वाः धइगु अले थुयाः वइ। सलंसः द्वलंद्वः तक चक्रवर्ती जुजु जुयाः देवराज इन्द्र जुयाः जन्म काये दु, छाय् धइगु अले थुयाः वइ। अभिधर्मया ज्ञान नं माः, चित्तया विषयलय् नं ज्ञान माः। गयाउ चित्त उत्पन्न यानाः झीसं दान बी माः ले धकाः धायेबलय् वसपोलं कनाबी चाहिँ सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंकारिक चित्तं दान ब्यू। दान ब्यू खःसा गय् यानाः दान ब्यू? सोमनस्स सहगत धइगु तसकं मन प्रसन्न ताय्‌काः दान ब्यू। दान हे ब्यू खःसा गयाउ चित्तं दान ब्यू? मन लय्‌ताय्‌काः खुसी जुइकाः सन्तोषपूर्वक दान ब्यू। सन्तोषपूर्वक दान ब्यू, यक्व फल दु। खुसी साथं दान ब्यू। बी ला मबी ला यानाः दान ब्यू। बी ला मबी ला यानाः दान ब्यूगु यक्व फल दु। ब्यू खःसा त्याग हे याः का। लिफः हे स्वये फइ। छाय् धायेबलय् झी यक्वसिं दान बीबलय् शरीरं व गुगु व दान ब्यूपति त्याग याःसां नं मनं त्याग याइ मखु, मनं जुन्हाय् तइ मखु। झी बिहार बिहारय् दान ब्यू यक्व उया वइ झी। छपिन्त मेचा दान ब्यू वइ, बिहारीत मामा फुक्कं ब्यू वइ, दान बी नि, मगाः मचाः स्वइ दान बी। दान ला बिल, उखुन्हु दान बिया वन। अझ 1 महिना, 2 महिना लिपा वयाः नं व जिं दान ब्यूपति ला ज्वने तिनि। जिगु, जिगु व। व मेचा सुइगु? जिगु, जिं दान बिया तिनि। मनं त्याग याये फइ मखु। शरीरं त्याग यात, वस्तुनं त्याग यात, तर मनं त्याग याइ मखु। जब मेचा छगू दान ब्यू ला मनं त्याग याये मफु। अले तःधंगु दान ब्यू ला त्याग याये फइ, फइ मखु। न्हापा वःसां जिगु, जिगु, जिं दान बिया तिनि। त्याग याये फइ। अय्‌जुयाः दान बीबलय् गयाउ तरिकां दान बी माः। छगू उपमा बियातःगु धायेबलय् भचा घृणा लगे जुइ, तर थुइकेत जक घृणा लगे जूसां थुइकेत। गय् यानाः दान ब्यू ले धाःसा छगू उपमा बियातःगु दु कि सुथय् न्हापालाक दन साय्‌त झीसं छु ई फाइ ला खइ फाइ रे। खइ फाये धुन ला थन खइ फाना वंपति उकें थुकें वनाः हाकनं ल्याहां वइ। ए, जिं फानागु खइ का, थ्व जिगु खइ का कायेगु चलन दु ला? दु कि मरु? दु ला? मरु नि। खइ फात ला फाये फात। हाकनं स्वये हे मरु ला? म्हुतुइ दतले जक बांलाः थें च्वं ला, पिहां वयेगु सिल ला। अले ला व स्वये नं मयः, नतु नं मयः, छुं नं मयः। भगवान बुद्धं कना बिज्यात दान ब्यू खःसा खइ फाये थें दान बियाब्यु। लिफः हे स्वये मते। त्याग हे यानाच्वँ। होला? वयाउ तरिकां दान बी सय्‌के। चाहे कठिन चीवर जुइमा, मेगु मेगु, अन्न दान जुइमा, वस्त्र दान जुइमा, न्ह्यागु हे दान बी यानाः दान बी सय्‌के। व छगू होला, सोमनस्स। अले ज्ञान सम्पयुक्त धकाः धइगु छु ले? थःम्हं पुण्य याइगु बारे थःम्हं सीके, सीकाः थुइकाः बुझे यानाः दान बी सय्‌के। आः झी यक्वसिया पुण्य याःसां धर्म याःसां मथू। सुनां धयाः याइ, थःत बुझे मजू। अले बुझे मजुइक पुण्य यात ला, अय्‌गु फल दइ मखु। अय्‌सा छुं न छुं धर्मकर्म यायेबलय् ज्ञान सम्प्रयुक्त धकाः धइगु छु ले धायेबलय् प्रज्ञा सहित ज्ञान दय्‌काः थःम्हं बुझे यानाः हे दान बी सय्‌के। बी मालाः जक ब्यू मखु। उकिं छु ले, कर्म व कर्म विपाकया बारे पूर्ण रूपं विश्वास तयाः दान बी सय्‌के। यक्व हे फल दइ। निगू वन ला। अले स्वंगू छु ले, असांखारिक चित्तं दान ब्यू। करबरं दान ब्यूगु याये। करबरं दान ब्यूगु गुलि फल दइ। देखावटी दान बी मते, क्यनेत दान बी मते। लोकयात समाजयात क्यनेत दान बी मखु, धाय्केत दान बी मखु, प्रशंसा याकेत दान बी मखु, नां काय्केत दान बी मखु, च्वय् लायेत दान बी मखु, मान अभिमान बढे यायेत दान बी मखु। दान ब्यू धइगु छु ले? सुनां धया मखु, जबरजस्ती मखु, थः हे मन लय्ताय्काः खुसी साथं दान ब्यू। थुलि दान बीमाः, उलि दान बीमाः धइगु मरु। दान ब्यूगुलिइ लिमिट मरु। श्रद्धापूर्वकं गुलि दान बी, व हे तः। वस्तुया खँ मखु नि, चिजबिजया खँ मखु, छु मनया खँ। मनंनिसें श्रद्धा तयाः भगवान बुद्धयात स्वां छफ्वः जक दान ब्यूसां यक्व पुण्य दइ। स्वांया खँ मखु नि, खँ छु? मनया खँ। छपिन्सं मत च्याकाः बिज्याइ, मत च्याकाः व भगवान बुद्धयात पुज्याइ, व मतया खँ मखु कि, मनया खँ। धुपाँय् च्याकाः बिज्याइ, धुपाँय्‌या खँ मखु, व ला वस्तु। वस्तुं नं झीत पुण्य दइगु पति मखु, वस्तु आधारित यानाः झीगु चित्त शुद्ध यायेमानि। थ्व ला स्वां, धुं, धुपाँय् धइगु वस्तु नि व, उकिं पुण्य दइगु मखु नि। थ्व ला जिं कनाच्वना। थ्व हे स्वां छफ्वः छानाः जिं पुण्य यात धाःसा जितः मेगु हे तरिकां फल दइ। थ्व हे स्वां छफ्वः छपिन्सं भगवान बुद्धयात छानाः पुण्य, छपिन्त मेगु हे तरिकां पुण्य दइ। व हे स्वां छायाः मेम्हय्सिं पुण्य यात मेगु हे तरिकां, छाय् खः? स्वां ला छगू हे खः, तर पुण्य याइगु तरिका पाः। व पाः वनी छुकिं ले? छुकिं पाः वनी? चित्त, थःथःगु चित्तं पाः वनी। थ्व ला, अय्जुयाः दान ब्यू खःसा गय् चित्तं दान बीमाल? सोमनस्स सहगत, मन लय्ताय्काः खुसी साथं प्रसन्न जुइकाः ला सन्तोषपूर्वकं दान बी सय्की। कठिन चीवर जक मखु, न्ह्यागु हे दान बी सय्की। अनं लिपा ज्ञान सम्प्रयुक्त प्रज्ञा सहित कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास तयाः आस्था तयाः पूर्ण रूपं सीकाः थुइकाः बुझे यानाः पुण्य याये सय्की। 2 नम्बर। 3 नम्बर, असांखारिक, करबरं मखु, सुनानं धया मखु, सुइत क्यनेत मखु, मला, नां यायेत मखु, मान अभिमान दय्केत मखु कि थ्व संसार दुःखं तरे जुइत, मनय् दुगु लोभ चेतनायात हटे यायेत, दान पारमितागतं पूर्ण यायेत जिं दान ब्यू धकाः झीसं अन्न हे दान ब्यू, वस्त्र हे दान ब्यू, वासः हे दान ब्यू, सेनासन हे दान ब्यू, महान पुण्य जुइ। उके मध्ये नं कठिन चीवर याउ चित्तं दान बी फत धाःसा कल्पं कल्प तक झीपिं दुर्गति जन्म काये मानि मखु। गथे नागरिक भन्ते थें। अय्सा यक्व समय तक कयाः धर्म उपदेश कने मखु। गु थौं धर्म उपदेश कनेत झी कठिन दाता, झी रमेशमान उपासक, झी बसु उपासिकापिन्सं ब्यारे वयाः थौं धर्म उपदेश कनेत वसपोलपिन्सं निमन्त्रणा बिज्यात। उकेत स्वीकार यानाः धर्म उपदेश कनाः वसपोलपिन्त नं यक्व यक्व साधुवाद। उथें तुं हे थ्व गुगु कठिन चीवर दान बियाः शील प्रार्थना यानाः बुद्ध पुजा यानाः गुलि नं झीसं पुण्य सञ्चय यात, थ्व पुण्य हेतु द्वारा कठिन दाता जुयाः बिज्याःपिं अन झी रमेशमान बसु उपासक उपासिकापिन्त नं, उथें तुं थः आदरणीय काय् दिनेश महर्जन जुल, म्ह्याय् विदेशगत जुयाच्वंम्ह अस्ट्रेलिया अध्ययन कार्य सम्पन्न यायेत बिज्याःम्ह दीपिका थः म्ह्याय्‌यात नं, ला परिवारय् च्वंपिं सकसित थन ततकेहेँपिं नं बिज्यानाच्वंगु दु। परिवारजनपिन्त नं, धर्मपासापिं, कल्याण मित्रपिं, बिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त नं बुद्ध, धर्म, संघ धइगु तिरत्नया आशीर्वाद, उथें तुं हे थ्व पुण्यया प्रभावं सकसित जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, आयु आरोग्य सुख शान्ति प्राप्त जुइमा, जीवन न्ह्याबलें नं सुथं लायेमा। थौं जक मखु, कन्हय् जक मखु, सदां सदां झीपिं थथे धर्मया प्रति श्रद्धा पुलंकाः थ्व भिंगु धर्म नाप पलाः थिनावने फयेमा। उथें तुं हे झी हरेक दैनिक रूपय् विभिन्न ज्या यानाच्वंगु दइ। झी याना रमेश दाइया, व थें तुं काय्‌पिनि सकल परिवारपिं थःथःगु थासय् च्वनाः व्यापारिक ज्या जुइफु, थः व्यक्तिगत ज्या जुइफु, लौकिक कथं गुलि नं थः यानाच्वंगु ज्या उन्नति वृद्धि जुइमा, बांलाना वनेमा। व थें तुं हे धर्म कर्मय् लगे जुइमा, अन्त्यय् जाति, जरा, व्याधि, मरणं मुक्त जुयाः निर्वाण तक ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः थौंया धर्मदेशना थन हे क्वचाय्‌का च्वये। सकसित नं जय जुइमा, भिं जुइमा। कना बिज्याःम्ह झी श्रद्धेय सहोदर पञ्ञासार भन्तेयात यक्व यक्व कृतज्ञ साधुवाद देछायाच्वना। वसपोलं कठिन चीवर दान धइगु गय् चित्तं दान बीमाः धइगु विषयलय् झीगु मनय् दुहां वंक उपदेश कना बिज्यात। अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु उपदेश अनुसारं दत्वा अत्तमनो होति, बी धुंकाः लय्‌ताय्‌के सय्‌की हं। वया अनुसारं थौं कठिन दातापिं नं कठिन चीवर दान बियाः लिपा थ्यंक नं मन लय्‌ताय्‌काः श्रद्धा ब्वलंका च्वनी धइगु हे झीगु विश्वास खः। उकिं थौं उपदेश कना बिज्याःम्ह वसपोल श्रद्धेय पञ्ञासार भन्तेयात धर्म पुजा दान बीया लागि कठिन दाता परिवारया प्रतिनिधि यानाः झी याना रमेश मान महर्जन वय्‌कःयात धर्म पुजा दान काःतय्‌गु साधु, साधु, साधु। दान बीगु ज्याझ्वः झी न्ह्यःने दनि। कठिन चीवर दान बीगु, अष्टपरिष्कार दान बीगु, अनं लिपा पुण्यानुमोदन लिपा झीगु कार्यक्रम क्वचाइगु जुइ। ख्वाउँसे च्वना वये धुंकल, सकसित नं चिकु चाया वये धुंकल, अय्‌जुयाः ताहाकःगु उपदेश झी थन कार्यक्रम न्ह्याका च्वने मखु। आः थ्व कार्यक्रमया महत्त्वपूर्णगु ज्याझ्वः मणिमण्डप महाविहारया विहार प्रमुख अग्रज वसपोलं कठिन चीवर दान बीगु बाकी लाकादिल। छकः सकसिनं छकः साधुकार बियादिसँ। साधु, साधु, साधु। सकसिनं जिं धयाथें धयादिसँ। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिनं अट्ठरितुं। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिनं अट्ठरितुं। इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिनं अट्ठरितुं। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया खया वहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु। दान बीगु ज्याझ्वः खः। अष्टपरिष्कार जिं नां कया हःलिसे थथे खः। जि रमेश मान महर्जन नयाँ बजार, स्वर्गीय बा अष्टमान, स्वर्गीय मां पुनमाया नामं अष्टपरिष्कार दान बीगु खःसा, बसु महर्जन नयाँ बजार, स्वर्गीय बा मचाम्ह महर्जनया नामं, उथे दिनेश महर्जन, मचाम्ह महर्जनया नामं हे खः। नापं चाहिँ दीपिका, गुम्ह अस्ट्रेलिया च्वनाच्वंम्ह म्ह्याय् हे अष्टपरिष्कार दान बीगु खःसा, अस्ट्रेलिया च्वनादीम्ह म्ह्याय्, उथे हे बुद्ध महर्जन, कालधारा, स्वर्गीय बा मचाम्ह महर्जनया नामं, अनं लिपा हरिकृष्ण महर्जन, महर्जन चाल्छें, लक्ष्मी बहादुरया निरोगी। अनं लिपा महालक्ष्मी महर्जन सतुंगल, स्वर्गीय मां अष्टमाया महर्जनया उथे मन्जु उपासिका लुकुसी, थथे अष्टपरिष्कार दातापिंगु नांज्वः जिं कयाहयागु खः। सकसिगुं ल्हातिइ अष्टपरिष्कार थ्यने धुंकूगु दु ला? अष्टपरिष्कार मथ्यंपिं ला सुं मरु जुइ। अय्सा झी कठिन दाता परिवार लगायत अष्टपरिष्कार दान बीया लागि श्रद्धा तयादीपिं सकसिगु ल्हातिइ नं अष्टपरिष्कार थ्यने धुंकूगु दु। अष्टपरिष्कार भिक्षु संघयात दान बीगु वाक्य ल्हाका बिज्यायेत हानं छकः वसपोल थकालिम्ह श्रद्धेय शीलभद्र महास्थविर भन्तेयात माइक लःल्हानाच्वना। अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। अष्टपरिष्कार दान बीगु कार्यक्रम नं क्वय् चाल। आः थौंयागु थुगु कार्यक्रमय् थन झी कठिन चीवर दाता परिवारंनिसें कयाः थन बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त, उथे भन्ते गुरुमांपिन्त धन्यवाद ज्ञापन यायेगु न्वचु छत्वाःचा दु। झी थन इतिराज महाविहारपाखें झी थौं कठिन चीवर दाता परिवार रमेशमान महर्जन, नयाँ बजार, बसु महर्जन, दिनेश महर्जन, दीपिका महर्जन खः। वय्कःपिनिगु प्रतिनिधि यानाः नं, अनं लिपा वय्कःपिन्त नं धन्यवाद बीगु पाखें नं झी इतिराज महाविहारपाखें धन्यवाद ज्ञापन यायेगु जुइ। झी अन कठिन दाता परिवारय् बसु महर्जन सायद थन उपासक उपासिकापिं सकसिनं नं म्हस्यू जुइ। येँय् च्वंम्ह, नयाँ बजारय् च्वंम्ह जूसां नं झी कठिन महिना जुइगु अवस्थाय् अप्वः यानाः तुते मजुइक हरेक विहारय् जुइगु कठिनय् वनाः सहभागी जुयाः थःपिनि यथाश्रद्धां दान बीपिं उपासिकापिं मध्ये छम्ह अन बसु उपासिका नं खः का। तर थुगुसी चाहिँ झी कोरोनायागु कारणं यानाः सीमित कथं जक कठिन चीवर दान बीगु कार्यक्रम जुल। झी विहार विहारय् झी उपासक उपासिकापिं नं वनेगु परिस्थिति नं मिले मजुल। तर उकिं यानाः चाहिँ छगू अन बसु उपासिका लगायत परिवारयात भाग्य चूलात ला। छगू चाहिँ एक महिना ग्वःछि यंकं चाहिँ विहार विहारय् वनाः दान बी मखंसां नं थन इतिराज महाविहारय् महान कठिन चीवर दान बीगु भाग्य झी अन बसु उपासिका लगायत झी अन याःम्ह गुगु कठिन कार्य सम्पन्न याये लागि नं दातापिं नाप कठिन चीवर दान प्रदान यायेगु थ्व पुण्य कार्य सम्पन्न याये लागि यक्व हे परिश्रम याना बिज्यात, ग्वाहालि याना बिज्यात। आः थुगु थाय् घाँय् पुयाः गुलि चक्कंक ला भन्तेपिं गुरुमांपिं झी सकलें च्वने दत, न्ह्याइपुसे च्वंक कार्यक्रम याये दत। थुलि थुगु थाय् थ्व थासय् थथे उपस्थित सकल भन्तेपिन्त वन्दना, गुरुमांपिन्त वन्दना। थन झी कठिन दातापिं, उपासक उपासिका लगायत सकल झी थन उपस्थित जुया बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त धन्यवाद दु। थन झी थुलि बांलाक झीत थन ग्वाहालि याःपिं यक्व उपासिकापिं दु। अन सकलं उपासिकापिन्त नं धन्यवाद दु। झीसं थ्व कठिन याःगु सकसिगु नं सहयोग व झीत चाहिँ ग्वाहालि याःगु कारणं यानाः झीसं चाहिँ थुलि बांलाक झीसं थन थौं कठिन याये फत। व कारणं यानाः झीत थन सकलं उपासक उपासिकापिन्सं यानादीगु गुलि नं कार्य दु। व कार्यया लागि सकसितं नं जिं चाहिँ धन्यवाद ज्ञापन यानाच्वना। अन झी थन निमन्त्रणा स्वीकार यानाः बिज्याःपिं सकल भन्तेपिं, अले गुरुमांपिं, सकसितं नं जिगु निमन्त्रणा स्वीकार यानाः बिज्याःगु कारणं यानाः सकसितं नं धन्यवाद दु धयाः थन। साधु, साधु, साधु। उपासक उपासिकापिन्त धन्यवाद बियाः चाहिँ धन्यवाद न्वचु क्वचाय्कूगु जुल। अय्जुयाः हानं छकः धन्यवाद बियादीम्ह शान्तिवती गुरुमांयात नं कार्यक्रम सञ्चालक जिगुपाखें नं धन्यवाद बियाच्वना। आः सहभागी जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं नं थःथः नामं दिवंगत ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि, एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थौं झी सकसिनं सहभागी जुयाः थ्व कार्यक्रम